इतना बरिस जिंदगी देखले के बाद अब लगेला कि असली खुशी बाहर ना मन के चैन में बा। जवन मन शांत ऊ हर हाल में सुखी। जवन मिलल बा खुश रहा, जवन ना मिलल ओकरे खातिर दुख काहे। हाँ, खुशी हालत से ना सोच से आवेला। आजकल सब कोई दूसरे से तुलना करत बा, जबकि हर आदमी के राह अलग होला। रोज थोड़ा बेहतर होखल ही काफी बा। आ जवन पल अभी बा उहे सबसे कीमती बा। बितल पर पछतावा आ फिकिर दोनों बेकार बा। मुश्किल से लोग डेराला, बाकी कठिनाई तो सिखावेला। सोना जैसे आग में तपेला, आदमी दुख में मजबूत होला। जवन बदले ना जा सके ओके मान लेवे में भलाई बा। सरल जिंदगी में ज्यादा सुख बा। जरूरत कम, टेंशन कम। समय सबसे कीमती बा। बीतल समय लौट के ना आवेला। काम के प्राथमिकता दा, बेकार चीज पर समय मत खर्च करा। मौन आ ध्यान मन के साफ करेला। रोज थोड़ा समय चुप रहा, भगवान के याद करा, मन शांत रही। असफलता हार ना सीखो, जे गिर के उठेला उहे आगे बढ़ेला। अपन राह खुद चुना, भीड़ के पीछे भागल जरूरी ना हो।